राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के स्वागत करथों संगवारी हो, तहे दिल से स्वागत करथों। चलो संगवारी हो, आज के ब्लॉगिंग स्टार्ट करथन। कैसे बनथे, का बनथे, देखबो संगवारी हो। आज घर के ही ब्लॉगिंग बनाहूँ। अउ एक दू दिन अभी फिलहाल नहीं जा सकों, जुंडरा सरायपाली दो दिन वीडियो तो दे ही चुके हों आप मन ला। आप मन बस वही ला देखते देखते एंजॉय करते रहो। चार पांच वीडियो तो आ गए हैं सरायपाली अर्जुंदा के। ओकर बाद लास्ट हम जाबो संगवारी हो, एक दू दिन बाचे रही तो हम जाबो जी, बहुत भीड़ लगही रास्ता में। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग स्टार्ट करथन। रोशनी का करथे, चलो बताबो आप मन ला का का करत हे रोशनी। तो देखो संगवारी हो, ये जगह रोशनी का करत हे रे, खाना पीना पकात हे जी। ये दे, ये दे, ये जगह का जी हे? ऐसे काय? बता दे। लेन, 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 नहीं है। तो संगवारी हो, ओतका टाइम जैसे वीडियो बनात रहे, अचानक लाइन नहीं जी, काबर कहे ला कल हवा धुका कर रही जी, पिछले दिन बहुते ज्यादा संझा के ना हवा धुका करी, थोड़ थोड़ पानी गिरी से बिच्छा साइड ना शायद पानी गिरी रही, शायद कोई लोग फोन कर रहे हैं, बता रही जी भैया। तो ओकर वजह से लाइन ला पूरा काट दे, रात भर लाइन नहीं रही जी, गर्मी में पूरा हाल बेहाल हो गई हमन के। और अभी लाइन है से जैसे तो ओकरे वीडियो बंद कर दे सरट ले, और लाइन ला देखे गए हूँ। तो अभी फिलहाल बोरेज के लाइन हावे जी, गली के लाइन है नहीं, गली के लाइन अभी आई नहीं, बोर बस चलत हे दू फेस वाला, है ना, वही चलत हे अभी। तो ब्लॉग में अपन बने रहू, खाना पीना मोर पकत हे, फिर खाबो खाना पीना और का है कैसे आगे आप मन ला ब्लॉग में बताबो। तो संगवारी हो, अभी करो 9 बजे थे जी और समय हो गए है और ओतका टाइम खाना पीना हमर खा डार रहे हैं, खा दे रहे हो। और फिलहाल देखो, ये दे देखो मकान नंबर के एक ठा मिले है, मकान नंबर में पीटे बा, मकान नंबर सर्वे होथे बोलत रहिस हे, साहब भी आहे तो ये दे लिखत हे, ये देखो मकान नंबर मोर, और ये जगह दे हे, और ये दे एक ठा पावती भी दे हे, ये दे 40 रुपये पैसा भी ले हे, और पावती भी दे, सरकारी नियम से चलत हे भाई। पूरा ये दे पावती देखो, ये जगह हस्ताक्षर मारे हे और पूरा सील लगा के दे हे भाई। तो अभी फिलहाल ये जनगणना होथे, आप मन के इलाका में होथे कि नहीं होथे, जरूर बताहू आप मन। और हमर तेती होथे भाई, हमर नूनपानी में, और ये दे ओकरे बर बद्दी से, और इधर राशन कार्ड मांगे रहिस हे और परिचय पत्र मांगे रहिस हे, तो सारा कुछ डिटेल लिखिस, का है कैसे है, तिप के सब कुछ जानकारी लिखिस हे। जेकर ना राशन कार्ड नहीं है, ओकरो लिखत हे और अलग बनत हे, ताकि आगे चल के काम आही करके, है ना। त संगवारी हो, अभी के राउंड होथे 1 बज के 57 मिनट होथे जी, अभी के समय दोपहर के भी समय होथे। त नहा धो के ओतका टाइम से चेंज हो, खाना पीना खा के भी आराम करत रहे जी। एक ठो सॉन्ग भी बनाए हो और हमर रोशनी के आज बर्थडे जी ओकर, त ओकर लिए एक ठो सॉन्ग बनाए हो। आप मन ला आज या कल वीडियो दे दूँ, वो अपलोड हो जाही, थोड़ा धीरज रखू। बाकी ओकर बर्थडे अउ का करबे, गरीब आदमी संगवारी हो तो बर्थडे मना तो नहीं सकन जी। तो सिंपल तरीका से ओकर लिए थोड़ा अच्छा से सॉन्ग बना दे हो, जो अर्जुंदा धाम है सरायपाली, वही में की वीडियो ला कटिंग कटिंग करके ना, श्याम के गाना में थोकन कर दे हो और लास्ट में ओकरो थोकन सीन डाल दे हो जी। तो ओकर याद में थोकन अच्छा से मैं बना दे हो सॉन्ग, अपन जरूर देख लूहू और राय अपन मन के जरूर दूहू। तो रोशनी जगह ना जाथन अउ का करथे देखथन, केक तो नहीं डालन का, पैसा कौड़ी नहीं है कहथे, अउ लानबो तो आप मन ला देखे बर मिल जाही। तो फिलहाल चलथन रोशनी जगह का करथे कैसे करथे, वही चला पूछबो जी, आज ओकर बर्थडे। संगवारी हो देखो रोशनी ये जगह का करत हे जी, ये दे पूरा तैयार हो गए रेडी होए बर दिमाग। तो का करबे हमन होई जाथन लफड़ा झगड़ा झगड़ा पगड़ा दूधी पद होई जाथन। ये जगह देखत हस, ये जगह फूल लफेट तोड़ के ले आने हे, ये का कथे? लीम फूल। लीम फूल, लीम फूल तोड़ के लाने हे, फिर ये जगह रखत हे। ओकर मम्मी बा शुगर वाली, ओकर मम्मी ओकर बना तो तोड़ के रखे रथे, कोनो आथे जाथे उहाँ के ना तहन देथे। अतका मया मम्मी बा, रहना भी चाहिए। तो रोशनी, happy birthday. Thank you. तो संगवारी हो, अभी के राउंड 4-5 बजे संगवारी हो, और कल की तरह आज भी देखत हा मौसम कैसे खराब हो चुके हे, कैसे दिखत पूरा अभी बादल ला घना हो गए हे और बादल गरजत हे, गरज गरज के गरजत हे, और अतकी ज्यादा भपकत हे, झन पूछ संगवारी हो, बहुते ज्यादा भपकत हे, गर्मी से हाल बेहाल हे। देखत हा बनियान ही पहने, अब का करूँ मैं, जितने रथों उतने बताथों, आने में से शर्ट पहन के फटाक से आगू नहीं आ जाऊँ कि मैं बढ़िया दिखूँ भाई। का करूँ मैं, जैसे लाइफ स्टाइल इसमें तो रहूँ भाई। अब वीडियो बनाए के चक्कर में अब शर्ट क्यों ना पी लूँ गर्मी में, नहीं पीनूँगा। जैसे रथे रियलिटी में, रियलिटी बताथों, फेक नहीं बताऊँ कबो भी। ना इंप्रेशन क्लिक भी नहीं डालो मोर वीडियो फोटो, कुछ नहीं डालो, जो रथे वही बताथों। ऑडियंस मन ला पसंद आथे त आथे भाई मन ला, आ वही चुन पसंद करथे, जो मन ला पसंद करथे वही चुन, या बाकी कोई पसंद नहीं करे। सब्सक्राइब जो पसंद करथे दिल से वही सब्सक्राइब करथे। तो अभी फिलहाल देखो ये दे, कैसे पूरा घटा छाए भाई, ये दे देखा तो अब गरजत हे बीच बीच में घड़ंग घड़ंग घड़ंग। अउ कल इसने करत रहिस, कल तो ज्यादा हवा धुका करत रहिस, आज नहीं करत हे करे बा। अउ कैसे दिखत, देखो सब तरफ हरा भरा मस्त। त संगवारी हो, रोशनी के तो बर्थडे नहीं मना पाए हैं, लेकिन अभी शाम शाम के ये दे केक के लिए बहुत बोलत रहिस, बाकी अब का करन, नहीं लान पाए, पैसा कौड़ी कुछ नहीं बनिस जैसे तैसे। तभी फिलहाल एक गिफ्ट मिलत हे, देखो ये गिफ्ट दिही अभी, देरानी गिफ्ट दे रहे हैं रोशनी को स्पेशल। पहले गिफ्ट है ये इसका बर्थडे का, जो यहाँ से आए ना तो पहले गिफ्ट यही दे रही है, और गिफ्ट मिला ही नहीं कभी। तो चलिए देख लीजिए थोड़ा बहुत, और बर्थडे सर्डे कुछ मनाए नहीं है, यही हैप्पी बर्थडे है इनका। Happy birthday. Thank you. Happy birthday रोशनी। मैं बहुत बहुत खुश हूँ कि मोर देरानी मोला आज गिफ्ट देथे। ये देखो। दर्पण है, दर्पण, वो दिख रहा है, दूर दूर से ही दिख रहा है। यह गिफ्ट सरप्राइज रहता है। देखी ना तो मोला याद करी, इसलिए आईना दे। बहुत बहुत खुश हूँ मैं आज। तो संगवारी हो, अभी अराउंड 6 बज के हे जी। आज रोशनी का करत देखा तो सब फूल निमारत रहिस ना, लीम फूल, तो ओला फिर से निमारत हे, खाना पीना हमर पकत हे। तब बर्थडे तो नहीं मनाएन संगवारी हो, का करहूँ, जैसे तैसे ओला हैप्पी बर्थडे बोल दे हों बस मुंह में। का बर्थडे मनाबो जी, गरीब आदमी, पैसा रहथे तो मनाए के मन लागथे जी। एक पैसा नहीं मिलत हे भाई, सबको कमा खर्चा हो जात। जब अच्छा से पैसा मिलही ना, पूरा मना, ठीक है। तो आगे वीडियो तो नहीं बनाओ दोस्तों, समय भी हो गए, 6 बज गए है, काफी लंबा हो जाता है हमेशा मोर वीडियो, फैमिली ब्लॉग बनाता घर में, तो आगे तो नहीं बनाओ। अभी यहाँ तक अपन आ गए हो मोर वीडियो ला देख के, तो ओकर लिए thank you, शुक्रिया। अब मोर इंस्टाग्राम भी आईडी है भाई, मैं कोई वीडियो में नहीं बोला, बस आज बोला था। मोर इंस्टाग्राम भी आईडी है, अगर मतलब पसंद लागी तो वहाँ भी बहुत सारा वीडियो बने हैं, जाके देख लूहू मोर इंस्टाग्राम में। अभी फिलहाल मैं एक्टिव नहीं हूँ, बाकी जेला पसंद है वो चल दो, सब्सक्राइब करके रखे रहू, फॉलो करके। बाद में जैसे भी अच्छा से मैं मोबाइल लूहूँ ना, तो इंस्टाग्राम में भी अच्छा अच्छा ना वीडियो करहूँ, रील बनाहूँ। अब मोबाइल बड़े हैंग मारथे, ओकर वजह से ना इंस्टाग्राम में नहीं बना पाऊँ मैं रील। तो थोड़ा वेट लगही आप मन ला भी, कई ठे मैं बहुत सारा वीडियो नहीं बना पात हूँ। फिलहाल अभी ब्लॉगिंग में ही ज़्यादा ध्यान देते हैं। तो ठीक है, मिलता है नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ। और उससे पहले मैं चैनल को सब्सक्राइब कर देना, लाइक कर देना, शेयर कर देना, सारा कुछ कर देना। चलिए, bye bye, Tata, C you.